बाबू आया, उघाड़ सिर बैठी थी वा। अब उसने नू कह दी, मखा ए सिर पर पल्ला कर ले। माँ आया, उसे थप्पड़ मारा मेरे मुंह पर, बता। तेरे? और के, नू तू क्यों बोली इससे? के हो गया बेटा, मियाँ बीबियां के हो जाए तो मन्नै नू ना बेरा था, तू इतनी छलिया सै। मन्नै तो आज बेरा पाट्या तेरा रूप का। बेरा पाट गया ना? हाँ। तो अपना 20 लाख का जुगाड़ कर लियो और कोर्ट में मिलियो सीधे। मनीषा, ए मनीषा। हाँ माँ, क्या हो गया? हाँ, वो बर्तन सारे जूठे धरे, उनमें मैं तो सब्जी और मैं रोटी टोपरी में। किसने धरे वे? ये मन्नै के बेरा, प्रिया ने धरे होंगे। हाँ, तो उससे पूछ ले, मन्नै क्यों बोल रहा है फिर? प्रिया! वा ना सुणै तेरी। तू नू थोड़ी ना धरया करै बेटा, मांज के धरया करै सां नै तो। जूठे हैं माँ बर्तन? हाँ, हाँ माँ। वो टोपरा ना जूठे बर्तन आ धरे, अर मैं उसमें सब्जी धरी बेटा, और मैं उसमें रोटी। तो मन्नै तो बेरा ही है, मेरे ती के बताओ हो? बेरा सै मतलब, वो तन्नै धरे है के? हाँ, मन्नै धरे हैं। तो बेटा रसोई में नू थोड़ी ना धरे जूठे भांड्यां नै। तो माँ मैं के करूँ, सवेरे रोटी बनाई जब थम नू बोले, इब की सब्जी है, रात की सब्जी है कोन्या, और थारा बेटा आ जावे कोन्या, ज्यां तै मन्नै वे थाली नू की नू धर दी, वे खा लेंगे इब रात नै। तो थाली धर दे, सारे बर्तन उसके मां धर राखे सै टोपरा में। हाँ, तो जूठे। सारे ही धरूंगी माँ, कट्ठे और कड़ै धरूं ये बर्तन? बाहर धर दे रे। धो के धर दे रे वे, सुथरे लागे। फिर तो और वा सब्जी नाला में नहीं चली जा, खा लेंगे सांझ नै। तो एक डोंगा में काढ दे रे, अक सारे टोपरा में टेकणे जरूरी सै? माँ, एक बात बता, डोंगे में काढूं, सारां की जूठी मिक्स ना हो जा। इब सबकी अलग अलग थाली है अपनी, रात नै वे ले ले बैठ जियो। सबकी थाली में थोड़ी थोड़ी सब्जी घाल लिया कर कि हाँ एक बार में खाई जा, लेकिन तू तो इतनी इतनी घाल देगी, क्यूकर खावै अगला? बेबे, इतना ही वो है ना, तो घाल के खा लिया करो। मन्नै तो इतना ज्ञान सै कोन्या। और उन बर्तनां नै छेड़ियो ना माँ, मन्नै निशान कर राखे हैं सबकी अलग अलग। फिर कोई सा किसी की थाली लेके बैठेगा? बेटा, उसमें किसारी पड़ी सै। फिर के हो गया माँ, किसारी के उसमें हग के जागी, चली जागी। तू चुप हो जा, के के बोलण लाग रही, तन्नै बेरा भी सै के? थम बर्तनां ना छेड़ियो बस, और मन्नै किमे ना बेरा। मनीषा, किसारी नै कुकर खावांगे? पागल हो के? ला बर्तन ला काढ के, मैं धोऊंगी, चल। तू पागल हो रही है के? काढ ल्या माँ, काढ ल्या, इसकी तो ये बात सै। उसमें रोटी भी आधी पड़-दी। तो मेरी बात सुन ले, जै ये खाणा तन्नै म्हारे तै खुआ दिया ना, तो हम बीमार हो जावांगे। डॉक्टर का रुपये लगा, इससे बढ़िया बढ़िया चीज खा ले। हम तो आज लग बीमार ना होए, कितना ना मरे, देखिए। तम नू ही खाया करो। जबकि तेरे तै तो हट्टी कट्टी हूँ। तम नू ही रोटी खाया करो फिर। और कौन खराब करया करे रोटी? मैं तुम्हारे घर नू ही खाया करूँ। कमाल के आदमी हो तम तो। मेरी थाली ना छेड़ियो। ए माँ, इसकी धर दी, अपनी उठा लइए। कुलदीप। हाँ माँ। फोन देखी जाइए, रोटी कोनी खा? हाँ, रोटियां की बाट रह रही है। वैसे बंदड़ी ले दी तो खुआओगी टिकड़े। अरे ओड़ किसारी चाल रहा है, मेरा तो जी खराब हो रहा है। मैं नू ही कहूँ थी, दिखाइयो के कहेगा। मेरे तो ना कह माँ, 5 दिन हो गए तन्नै खून पी रखा मेरा। ये भी इसमें नू कर दिया, ये भी इसमें नू कर दिया। या चीज पहले देखने की हो, ब्याह तै पहले। जब तो चा चढ़ रहा बस, यो एक का लोभ बस, ब्याह हो जा छोरा। अरे ब्याह तै पहला के देखा, अगले साफ सुथरे प्लेटां में न बढ़िया खाणा खुआया और बढ़िया चा पाणी, भुजिया, बिस्कुट। हमने बेरा सी नू करेगी, किसारी भी मैं बोली, शाम ना खा लेंगे रोटी। हाँ तो सही है, फिर भी खा लो, किसारी नहीं, या सांप भी घाल लिया कुआं। ठीक। अर नू बोली, के हो गया, किसारी जानवर है तो सै, काढ के फेंक दे, खा ल्यो। हाँ सही है, तो फिर मेरे तो क्या बताऊँ, मैं तो ना बताऊँ, मेरे तो सिर में दर्द कर दिया तन्नै। 5 दिन हो गए ये बात कह कह के नै। ब्याह तै पहले जांच पड़ताल करा रहा आदमी की ते अपना। तो इब आगे के इलाज करां, नू बता। ईब के इलाज होता है, इलाज या करेगी। नू ही जूठ्या में खाई जावांगे के? मैं कद कहूँ जूठ्या में खाओ, अपना खुद धोया करो और खाया करो। मेरे तो कही जाइए, उसने ना कहिए। 5 दिन हो गए, 4 दिन हो गए, उसका मारा क्यों ना कान पे? ले कह दूंगा। प्रिया, सुनो जब ना। प्रिया। हाँ। के कहने लग रही माँ? के कहने लग रही? के बात है? और भांडे जूठे पड़े रहे हैं, और माँ किसारी चाल है। सुन ले माँ की भी किमें कदी बात। हे भगवान, चाले हो गए माँ। जो बात थी वा थारे तै बता दी थी। इब सौ जगह ए बात गाण तै नू तो सै कोन्या, मैं उन्हें ठा के धर दूंगी, धो दूंगी। जूठे बर्तनां में बेटा हमने सूग आवे। इब वा मनीषा मांज लेगी, आगे ढंग तै मांज लिया कर। ढंग तै का मतलब के होया करे? मांजू जब तो ढंग तै मांजू हूँ। बोलना तो सीख लेता हूँ। वो ढंग तै सै, वो डर सिंगा की वो किसारी चालण ला रही, उसका मैं ले, सिंगा की भैंस हो, किसारी हो। हाँ, वो डर मुंह सी नू नू भाजन लाग रही। इस गेला माथा मारा मा तू। ठीक सै, आगे तक घर में एक भी बर्तन जूठा नहीं रहेगा बस। हाँ, नू कर लिए बेटा, क्या नाम न कलेश करना सै। आप तो साफ सुथरी रह, अर बर्तनां में बेरा ना क्यों राखै सै या नू। साफ सुथरे भी नू मेकअप करे रहे, ना वो ध्यान। मन्ने भी न्यू लागे है, सिर में भी ढेर पाऊंगी इसके। और? ले छोरी ने कह के बनवा लूं चा। ले इसे टूम छाट के ना। देखो जी, ना तो उसने बर्तनां का सहूर, अर ना पतीला नुई छोड़ दे चा पत्ती के, अर एक दिन तो टोपरा भरया उसमें मैं कटोरी में सब्जी, अर किसारी चालण लाग री। इसी कोई बात कोनी जी, जे बात मेरे जचे कोनी, मेरी छोरी इसे काम करे। लखण ए कोन दिया, जचे के थी? लखण कोन दिया? और? इसी बात कोनी, लखण कोन दिया, सारा काम करया करदी म्हारे घरां। यूं उलाहणे में ओटूं कोन मेरी छोरी के। रसोई के सलेप पर टोपरा टेक राख्या, कम ते कम बाहर तो धर दे जी जूठा बर्तनां ने। तो तम के करो माँ बेटी, तम कर लिया करो फिर, मेरी बेटी का पसंद कोनी आवे तो। अच्छा, न्यू मेरे छोरे ने ब्याह के ल्याई सां, हम ही बर्तन मांजां माँ बेटी हैं, या भी ज्ञान सेती दिया सै के बर्तनां का तम इन्हें। थोड़ा घणा तो काम करवावे सै, इसी बात थोड़ी सै, काम कोन करवावे, काम करे सै, सारा काम करे सै वा। नू तो जी मन्ने के भुंडी लागे सै, मेरे तो एक सै बहू, फिर भी नू है थोड़ा लखण देणा चाहिए, बता दियो और समझा दियो। मन्ने तो सारी चीज समझा के भेज राखी है छोरी तै, इसी मैं उलाहणा ओटूं कोनी बिना बात का। खामखा का ना, मैं मानूं कोनी ये बात। अर थोड़ा घणा अपनी छोरी ने कह दिया कर, भाभी गैल ला के काम करवा दे, तेरी छोरी ने लखण दे दे, आगे काम आवैगा। मेरी छोरी ने तो जी लखण दे राख्या सै, मार कोनी खावे। अर इसी नणद कौण सै जो भाभी के आगे आगे कासण मांजे? इसका मतलब तो मेरी बेटी नौकर बना के ल्याई थी तू। ना जी, नौकर कित के बात हो थी, लखण की बात हो सै या तो। जी तो एक हाथ की जीभ काढ रही थी, अक ले लो रिश्ता, ले लो रिश्ता, आई मेरी बेटी भुंडी लागण लागी, ले जाई मेरी बेटी ने घरां। ना जी, इसी तो कोई बात कोनी, आ जाएगा लखण भी, मैं तो बताऊं थी तमने। अरे बेइज्जती करण खातर बुलाई थी के मैं? लेके जाऊंगी मैं मेरी बेटी ना। आ जाए प्रिया ए। किसी बात करो हो जी, गलती हो जाया करे, बालक सै, सीख लेगी। ईब सीख लेगी? दो दोनों का जमा ए काम कोनी आंदा, ईब सिखाण का नाम ले सै, सीख लेगी। ना जी, गलती होगी। न्यू कुकर गलती कर दो और फिर माफी मांगण में तैयार होगे। अम्मा। क्यों हाथ जोड़ी तू? जाण दे सही, रांद कटेगी। ना बेटा। हाँ माँ, क्या हो गया? अच्छा कौन या तेरी सासू तेरे खातर उलाहणे दे सै, आ काम कोन करण आंदा, जूठे बर्तन धर दिए, किसारी पड़गी। के बेटा? अच्छा माँ। हाँ बेटी, घाल अपने कपड़े, चाल हो मेरे गैल। ठीक सै तो माँ फिर चाल, मन्ने भी ना रहणा उरे, मैं म्हारे घरे चली जाऊंगी बस। ना बेटी, नू किस तरह चल जाएगी घर ने? अर आज पाछे किस तरह कर लिए काम, मैं ना रोकूं बेटी, मैं कर लूंगी। माँ, जाण दे ना। ना बेटा। को दिन माँ को हो जाएंगे इसकी माँ का भी। हाँ, आंख मेरी माँ का के और चार हो जाएंगी, दो तो रही। ना बेटा, कोई बात कोनी, अर रुक जाई, पाछे मैं कदे कोनी करूँ, मैं मांज लूंगी बर्तन। ईब देख ले तेरा का किसी भोली बन गई तेरी सासू, और जाण का नाम ले जाण दे। माँ, भोली तो सै मेरी सासू, वा चमचेड़ी सी, वा मेरी सासू ने भड़काए जा है। मैं तो मुंह पकाया करूं, नू मेरे का मुंह पाड़ण की जरूरत ना है, रसगुल्ले कोनी मेरे हाथ में, तो तेरा मुंह में घाल दूंगी। ना बेटा, ये पाछे ना कहिए तू भी, ठीक सै? मौसी, इस तै किमे बोलण का लखण तो दे और। सारी चीजां का लखण सै बेटी, इसी बात कोनी ना। बोलण माँ बेटी है ना, चुप हो जाओ। और बोलण ने मैं गाल दे के बोलूं हूँ। ठीक सै माँ, तू ए मांज गेल माथा, मेरे ते ना मारे जा माथा। कोई ना जी, या तो बालक सै, मैं कर लूं काम, के काम तो माड़ी हूँ बेटा। और के माँ, कोई माड़ा ना होंदा। हाँ। माँ बैठ तू, और मैं चाय बना के ल्याऊं। ठीक सै बेटा, और मैं सिखा दूंगी, कोई बात कोनी बेटा। ठीक सै। ए भाई। बालक सै जी, आ जाएगा आस्ते आस्ते। यो के है रे? ये न्यू होया करे प्रेस कपड़े के? और किस तरह होया करे? के बात? हाय, ये पाट भी गई। ये तो पाट तो दी होगी तो ना, पाट के गई। मन्ने लगा इसमें प्रेस का कूणा फंस गया, अटकी तो थी वा। के हो गया बेटा? देख ले माँ प्रेस, या प्रेस करी इसने। और दाऊ सोहनी कर राखी सै, तन्ने लागे सै नी। सोहनी कर राखी है? और? देखिए माँ, सोहनी है या, सलर पड़ी सारा। तन्ने तो छिछर रहा सै, देखिए। फिर माँ और इस तो सुथरी करो तो बळ जा फिर। बळ जा और के, ये तो कपड़े ने फुकवाना चाहो सै, इसने बेरा सै क्यां का। एक काम करो, ल्यो इस पे छींटे मारो पानी के। अरे अच्छा, मारो रैपटा तो रहण लाग रही, जाऊंगा इबे। प्रेस हो जाएगी भी इस पे दोबारा सही था, पानी के छिट्टे मार के। तो पहले क्यों करी? बेटा, चिल्लाने की जरूरत ना है। चिल्लाने की जरूरत ना है। बेटा, रोले नहीं करया करे। किसी बात करे माँ तू? इसकी बाहर गिरे ये धोबी के। बस। इसकी मेरे क्या तो लेने ला रही है तू? बेटा, काम भी करया सै घर का, अर इसने प्रेस भी करी सै, कोई ने न्यू कह दे रे, इब ठीक कोनी होई, तो आगल का कर दिए। ना, उलाने देना हो, मेरे सिर पर चढ़ा है, बिना मतलब। माँ, के बताऊं, उड़े देखो सब हंसेंगे। या ना ठीक आई ना बेटा, वा दूसरी बुरशट पहर जा, और बहू का गल में ना घले, घणे काम हो जाए इसने एकली ने। और दिन तो माँ तू ए कहा करती, बेटा ने क्यां का सहूर कोनी, किमे काम कोनी आंदा। ये तो इसकी मेर ले, तेरा कोन बेरा पाट रहा। कोई ना बेटा, छोड़ पिछली बातां ने, उन गाई जागा, इब तो सारा काम करे सै दाऊ, तेरा ही पसंद कोनी आवे। रहण दिया, ना करिए। टाल कर दूंगी। मेरा के सिम रहा है? सिम रहा है, बेशरम। हाँ, मेरे तो कोई तनख्वाह दे इस काम की। छो मना, इसका इसा ए दिमाग सै, मैं किमे कोनी कहूँ ने, तन्ने हो ना उसा कर लिया कर। ना माँ, तू भी मेरे तै के कह देगी, जिसा होगा उसा ही करूंगी, किसे के कहने तै थोड़ी बदलूंगी। ठीक सै बेटा, कर ली। बेटी, तेरी माँ कड़ै है? माँ तो भीतर है। बाबू, के हो गया? मैं बताऊं के हो गया? पहले सिर पे पल्ला कर। क्यों? बाबू आ रहा है घर ने, नू तो देख ले। फिर बाबू आ रहा है तो? तू तेरे घर में कोनी, ससुराल में है, नू मत ना भूल। यो मेरा घर कोनी मतलब है? के कसम नाम कराओगी फिर? ए मनीषा, बावली हो रही है तू? माँ, तू पागल तो ना होगी है, गलती इसकी, हाथ मेरे पर ठावै है। तन्ने जरूरी आड़ै जबान लड़ाणी, अर आजकल कौन ढकै सै सिर? छोरी का क्यों मारण लाग रही है तू? तन्ने क्यां का लखण सै, बहू के सिर पर खड़्या हो गया आके, बाहर चल जा। सिर पर कित खड़्या माँ? दाएं बाएं खड़े थे बाबू तो। चुप हो जा तू, फालतू मत ना बोलै। माँ। फिर बोलै है मनीषा, आजकल कौन ढकै सै सिर? बावली बेटी। एक काम कर तू, बहू ने सिर पर धर के नाच ले, ठीक सै? ना बेटी, या नहीं करया करे। माँ, इसका ब्याह कर दे ना, ब्याह की उम्र तो हो ही रही है। करूंगी इसकी, काटूंगी रांद। और तपा दे, भतेरे दिन हो लिए बस। तू चिंता ना करे, तेरे पै हो ना उसा काम कर लिया करे, इनका ये कौन है, उसका गिला शिकवा ना मान्या करे। मैं क्यों गिला शिकवा मानूं तेरा? एक बात बता, मेरी गलती के है? बाबू के रुक्का मारता आया था बाहर तक मैं आऊं हूँ। कोई बात ना। और फिर बाबू मतलब पापा हो गया, मन्ने तो कदे मेरे घर ने पापा तै घूंघट ना करया। ना, कोई बात कोनी बेटा, बाप समान हो सै। मेरी गलती कोनी ना? ना, कोनी गलती तेरी। बस तो फिर कौन समझाओ इनने, क्योंकि थप्पड़ का किसा जोर आया है। दिमाग के इसा सै इसका, जिबे तो या सुकरी सै। हाँ, ठीक है माँ, बड़े जा, देख, हाँ, देख। तू किमे चिंता ना करे, ठीक है? और ना कहिए उसने किमे भी। पता इसने समझावै कौन है। आ गया भाई। के बात है? आणा नहीं था? ना, सही करया आ गया तू। तो? तेरी बन्नो ने समझा ले। के बात, तेरे किमे कोनी लगदी, तू समझा ले। तेरी मानै वा, और किसे की ना मानै। मेरी मानै वा। अर माँ के तो बेरा नी के हो रहा है, के पट्टी पड़ रही है आँखां पे, समझ में कोनी आंदी। बाबू आया, उघाड़े सिर बैठी थी वा। अब उसने नू कह दी, मखा ए सिर पर पल्ला कर ले। माँ आई, आया उसे थप्पड़ मारा मेरे मुंह पर, बता। तेरे? और के, नू बोली तू क्यों बोली इसते? मन फिर तेरे की उसका मारना था थप्पड़ तो। तो और मैं के कहूँ, या बात तो मैं कहूँ थी माँ ने कि गलती इसने कर रखी, इसका मुंह पर धर तू एक आधा थप्पड़। बोली, तू घणी ना बोल ले, तेरी जबान लिकड़ रही है। गेली वा बन्नो माँ के गेली हो ली, नू कह इसका ब्याह करके रांद काट दे। वो के रहा माँ का? सवेरे मैं प्रेस ना हो रही थी, बढ़िया प्रेस तो बेटा एक नंबर की, और के करेगा? या प्रेस करनी हो, देखिए पर कितनी तो सिलवट पड़ी इसमें। तो वाए कहूँ ना, यार, नोई तेरे तक कहने लग रही है, गलती अगली की रे। और जब मैं इसी प्रेस कर दूँ ना, तो माँ मेरा जी ना खा ले रे कि हाँ, तू तो कामचोर हो रही है, काम तै बचती हांडी जा है। किमे न किमे तो रोल सा। बेरा कोनी के रिश्वत दे दी इसने माँ तै, इससे पक्ष ले, सही हो जी गलत होया। ये बात जिब की चाल रही है, जिब तेरी बन्नो की माँ आई थी इस घर ने, our new बोली, मैं तुम्हें छोरी ले जाऊंगी आड़े तै, अर माँ रही है डर, या चल जाई बस घरे कोनी बसेगा हमारा तो। अर मन्ने तो कही थी माँ का मुंह पर भी कि जाण दे उसने, कटे रांद। मेरा तो बेबे सही बताऊं, दिमाग जगह छोड़ गया, मेरा नहीं पल्ला पड़ता किमे। किमे कह लूं, सब किमे मेरे धोरै आके धुकै है। इब तै या बात माँ तक कहूँ, अर तू मेरे तक कह बता, मैं के करूँ उसका? माँ मेरे सिर पर चढ़ा फिर कहूँ तो। बाबू ते भी कही थी मन्ने, पर बाबू ने तो माँ ने जिब की जिब डांट दे है, सुना दे है, बाबू जी बाहर आड़े होगी। प्रिया, बोलती भी कोनी, क्या मतलब? के है? एक मिनट की भी शांति कोना, तो रुक्के मारण लाग जा है। हाँ? तेरे दुकान पर जाने की नहीं कही थी। तो और ये ठंडा, ये कितना होंगे, दुकान में तो आओगे। बोला। दिमाग खराब हो गया कितना? क्यों? क्या बात कर, रोटी कोनी खाण में? सै ना, फिर ठंडे तो कोनी। शर्म सै थोड़ी बहुत है। तो गाल में देखा के थूकेगा? कोई क्यों थूकेगा? दुकान ना भांडा उनकी बहू। फिर इस बात पर कौन थूक्या करे? गला में खराश हो जा कि मैं मुंह में चला जा, जो थूक्या करे माणस। ले, तू कहे थूकेगा। देख ले भाई, सिर पर पल्ला भी कोनी, कहीं भी कोनी, पूरा गाम में हांडे हो गया। पूरा गाम में क्या था, इस पर पिछली दुकान में गई थी, पूरा गाम में मन्ने दुकान का ना बेरा। भाई तू समझा ले इसने, मेरे बस की बात कोनी। के करके छोड़ेगी तू? वो ना बसण दे के। के उजाड़ दिया मन्ने? माँ ने दिए थे मेरे ते रुपये ठंडा के, बोल ठंडा मंगा लिए, दोपहर में पीवांगे। माए। के है? तेरा निक्की सा दिमाग। के करके मानेगी तू? के कर दिया? रुपये दिए तने, दुकान पर गई, बताइए डंगा लेके, शर्म कोनी आना? अरे बेटा, या नुगरी चक्कर आवे सै। हाँ, ले बेटा, ठंडा मंगा लिए। अरे या भुजिया की तो। तै चल ले बस। कोई बात नहीं बेटा, पी लिया कर गर्मी में। तो माँ, कौन बहू दुकान पर जा रहा है? के थूकेंगे, देखा। अरे गाल में किसी बालक ए, बहू आगे पा कौन ना माँ, मैं गई थी। मैं गई थी, कोई बात ना, वो उघाड़िया होगा सीट। हाँ। या नहीं गिरे जा, पलंग धरती में सिर पे। आराम ढक्या था बेटा। फिर सिर ढकणा के, कितना लिख थोड़ी राख्या है, दोपहर में सब सुत्ते हैं, कोई ना था गाल में। हाँ, सही सै तो, सब सुत्ते हैं तो दिक्कत के सै? माँ, दिक्कत तो इनका भी किम्मे कोनी, पर वा मनीषा खड़ी थी धोरै, इतनी देर में तो कर दिए होंगे आले सीले। बेटा, देख के टिंगर उसकी रांद काटूंगी, और कई दिन नहीं घाले, एक एक साल ताई। पीणा है तो बताओ, इस भूजिया रोटी लेके बैठी है, ना तो खाण दे, ना खाण देते। ले जा तू ही। तू खा ले बेटा, ये तो लेके रोटी। कड़ै जाऊं, थाम चाल लो भीतरा नै, उरा मैं माँ बैठ के पी लेंगे। चली जा, तो ना खाऊं, रैपटा खा लेगी कदा। तू तो क्यों चाल रहा सै? रैपटा खा लेगी, रैपटा खा लेगी। सारा दिन इसका गुद्दी में टेकी जा सै। गुद्दी में टेकी जा। तने और काम कोनी के? ले जा ना, माँ। कड़ै ले जाऊं? भीतर ले चल। तू चल जा उड़ै जा, तेरे कमरे में पंखा चला लिए और लोट जा। हाँ, तू इसका उधर बैठ जा। हाँ। मैं बिगाड़ देता हूँ। खा ले बेटा, इस पे बैठ जा तू। तू बैठ जा माँ इस पे। और गिलास भी ना लाई मैं तो। पीसे मन्ने दिए सै, क्यों इनका दर्द हो सै? खाया कर तू, खाओगी तो कमाओगी। उसका आग लाग गई माँ, देखती है। वो तो बड़ा सा शुरू तै बेटा, तेरे तो बता तो दी। और फिर वो ब्याह पाछे तू ही खाइए, ठीक है? ठीक है। हाँ। क्या बताऊँ माँ? तेरी बात खत्म कोनी हो कदे, आओगा नहीं जिदे। एक बात बताऊँ ना? हाँ, बता। ठीक सै, कोनी बताता। हाँ, तो ले बता दे। ना, कोई ना भुगतेगी जब मानेगी तू। ना, ठीक सै बता दे, गलती होगी मेरे से। छो में ना आया कर। छो में मैं आऊँ हूँ। हाँ, तो बता। मैं न्यू कहूँ इसने खींच के ले ले थोड़ी ही, इतनी मत सिर पर चढ़ावे। भाई, या जानबूझ माँ ने किम्मे मत ना कह, माँ तो जमा सिखाए बोला उसका। या जानबूझ के करे है, बावली। तने या सिखा के ले आई सै, मन्ने बेरा हो या खोआ चढ़ी आई सै ना, इसका काम ही हो सै पाणी में आग लगाणा। एक बात हूँ माँ, मैं जितनी भोली बना उतनी सै कोनी माँ, पागल बनाना ला रही है, तू मान ले इस बात ने। मैं तो मान रही हूँ, सही सै, मेरी बहू ने कहने की कोई जरूरत कोनी। समझ ना रही, तू इतनी क्यां तै दबण लाग रही उसते? दबू क्यां तै थी, अगली कोई गलत काम मैं ना करती, क्यों दबेगी और क्यों मैं दबूंगी? माँ, एक बात सोच के देख तू, उसने काम करने का लक्षण कोनी, लेकिन उसने यो लक्षण है के ओढ़ना है, के पहनना है, के खाना है, दुकान कड़ै है, इन सारी बात का ज्ञान है उसने, लेकिन यो ज्ञान कोनी। ना, तू सिखाओगी उसने ज्ञान है। देख ले भाई, नू सिर ना होवे। मैं वाए कहूँ, फोन चलाना, रील चलाना, अपनी माँ धोरै फोन करना, सब क्यां का ज्ञान है। के बात म्हारला काम में ज्ञान किस रह जाऊगा? सारा करे सै, तम तो जानबूझ के करो सो। और फोन ना ज्ञान किसे ने कोनी, और एक बालक ने भी सै, उसका क्यों गेला पड़ रहा तू? मन्ने तेरे तै कही थी ना बे, कुछ नहीं मानने। या कोतरी बरगी आंख्यां आली सै ना, देखूंगी ना, जिद्दे सिखा के ल्याओगी, देखूंगी, जिद्दे सिखा के ल्याओगी। भाई ने के दिखा कोनी, मेरा नाम बदनाम करने लाई तू। ये खड़ी हो जाएगी उरे तै, अक पिटेगी। मन्ने तो दो घड़ी बैठण भी ना दे। हाँ, लेगी जिद्दे सिखा ल्याओगी, और किमे काम है कोनी, अगले घर भी याए बाण पड़ेगी तने। तेरे तो के खुआ दिया माँ, मेरे समझ नहीं आ रही सा। के खुआ करे? मेरा के गूंद घाल राख्या सै? तू इतनी मेर किस तरह लेण ला रही तू? तने संद का संद की दिखा है। तेरी खातर घर खराब कर दूं। देखो उनका रामचंद्र का बहू भाजगी, रोज बास्या कर दी उसने। ढंग तै रह, वो ही ठीक सै। इसने के खुआ दिया, इसने के सिखा दिया। चल जा, तू खाणे हो खा ले। अरे पाछे ना कह दिए मेरे ते या बात है। एक बात कहूँ माँ, एक बात कहूँ माँ। आंटी। हाँ भाई, के कथा? म्हारा कैंपर था, उड़ै धरया था नलका नीचे। म्हारा तो कोई प्रोग्राम भी कोनी था, म्हारा कैंपर कित तै आ गया थारा? अरे वो आंटी कहण ला रही रे, सुदेश। के कह सै? न्यू बोली थारी बहू उठा के लेगी है कुलदीप। म्हारी बहू? हाँ। चार बार सोच ली, बहू का नाम लेने की कोई जरूरत कोनी। मैं दिखाऊं। हाँ। देखियो रे आंटी। अच्छा, म्हारा कोनी सै, अब थारा घणा सही हो। पर्ची तार दी थी हमने, नाम हम क्यों तारा थे पर्ची? कंपनी का सै, मिल्टन का, मैं लेके आया था। थारी बहू तो ठा ले आई। हाँ? ऐ कोनी बेटी, न्यू कह थारी बहू चोर के ले आई म्हारा कैंपर। चोर के ना ले आई, मैं तो ठा के ले आई थी यो। ठा के लाई थी, फिर म्हारा क्यों ठा के लाई? फिर उड़ा पड़या था तो ठा ले आई। आंटी, केस कर दूंगा अगली बार ऐसा काम है। ओ, रुक मेरी बात है। छोरा, इनका सै तो ले जाण दे, तू क्यों ले आई थी बेटी ठा के? ठा ले इधर था तो क्या हो गया फिर? ये सारा का गया, अब तो इनका बहू चोरटी सै, चोरटी सै। इसका धोरै के सबूत है? आपका ले गया, उल्टा बात खत्म। मेरे तो बता देंदी आंदी है, तो मतलब को तो जरूर किते। ठीक सै, मन्ने ना बेरा था, वो घर तक आ जाएगा लेण ने। के है तो? के है बताऊं? मेरा हाथ छोड़ दे, मैं मार। हैं? जबान भी लड़ावै है, हैं? माँ! कितने को लाणे ओटूं? कैंपर ठा ठा ल्यावै लोग आगे। क्या हो गया रे? के बात, बेरा कोनी माँ तन्नै, के हो गया? फिर वो कैंपर राह में पड़ा था, अर ठा ले और कोई ले जा तो रे। के बात, राह में गोबर भी रहा, वो कौन ठा के ल्यावै? मेरे ही तो हाथ लगा दिया, आइंदा हाथ ना लगा दियो, बता। ले। ना भाई, मारण की कोई जरूरत कोनी, ठीक है? माँ, बस ही। हाँ, तो तुम भी अपनी हद में रहो, समझ गए? दिमाग खराब ना। बकवास नहीं ज्यादा। ठीक है। ले गया वो आपका कैंपर, हमने दे दिया। फिर चोरी करे गेलो आ गया? चोरी कोनी, डोली का सहारा आन दिया इन्हें, गुरड़दा। हाँ, बस, बहुत कर ली सपोर्ट। या बैग ठा, पकड़ा इन्हें। बाहर कर इन्हें। तो मेरे तो बार बार ये धमकी देने की जरूरत कोन्या, मन्ने भी कोई शौक कोन्या, उरे रहण का, चली जाऊंगी। हाँ तो बैग ठा, जा इब्बे। हाँ तो जाऊं हूँ। आ इब्बे जा। फालतू नहीं ज्यादा। चल बैग ठा, चल। और ये हाथां से रोटी मेरे को कोनी पुआवै। कोई ना, होटल में आ जाए ना पुआ तो। बीमारी कोनी राखी जागा ना। हर दिन के दोनों इसका गेली पड़ रहे सैं। हाथ जोड़ जोड़ के तन्ने सादे दे के दिया, करवा दिया कांड। करवा दिया कांड। उसका राख लिया हमने। पालन लाई रही नाड़ा चोर। वो छोरा है ना, वो धरती पर खोऊंगी उसने। उसे का नाश होगा, सत्यानाशी ने, उसने म्हारे पाणी में आग लगाई सै। रहने दे माँ, तू तो। हाँ, मैं तो रहने दूंगी। ना बेटा, इनका गाय के हो सा, माँ हाथ जोड़ बेटी, ना जा। माँ। मेरे पर रोटी कोनी पुआ बेटा, मान जा तू। इब चाहे तू पायां पड़। तेरे क्या हो रहा है? माँ, जान दे इसने। मेरी बात सुन, नास फोड़ दूंगी अगर मेरा दोबारा हाथ लगा दिया तो, बता दी है। देख ले। देख राखी में तू इसका गेला पड़ रही। पर थमने तो मैं बताऊंगी। अरे तो चाल बता दिए। ये पोलियो रोटी। जा। और सारा भांडे मांज लिए और बारी। हाँ, हो जाएगा सबकी में। हाँ। ना, जितनी तो मैं करूँ थी। ये लखन सीखी है, अगले घर जाना है ना, उड़े भी ये पाड़ तुआड़े करिए। क्या बात है? उजाले कोनी दिखते, माँ इसने कहने ला रही है कि गलती करा है। फिर राह में पड़े ठा ले आई तो क्या हो गया? जुल्म हो गया, घर तै काढ देगा। कोई बात ना, ठीक सै, हमने कोनी चाहिए चोर चकार करना, काढ दी। देख लूंगी मैं दोनों ने, जब देखे तोड़ में हो दे। माँ। हाँ बेटी, की बात? पूरी बेटा, की करया? माँ, हाँ। मेरे थप्पड़ भी मारा। थप्पड़ मारा? मेरी कोई गलती भी ना थी, मैं तो घर घर छोड़ के आ गई माँ, ना मैं जाऊँ उड़े। मैं बताऊंगी उनने, कोई कीमत होगी, तेरा थप्पड़ मारा। और माँ, वो बुड्ढी तो बेचारी घणी रोके थी, पर मानना ही ना था। बस बेटी, उस घर में जाणा ए कोनी, और इस बात का उन्हें जवाब मिलेगा, कोर्ट में मिल लेंगे वह। ठीक सै माँ, मैं तो तू कहेगी ना उसे तरिया कर लूंगी, पर मैं भी ना जाऊं उल्टी। और उन्हें समझ जाना चाहिए था माँ, इतने दिन तै इतनी खुराफात होण लाग रही है, फिर भी वे नू ना समझे। अक इस तै डर के रहा, मानना इसकी। बस बेटी, क्या ना आप ही करना सै, वो गोडे घिस दे, आपे आ लेंगी बापे। चल अपना घर ने। माँ। हाँ बेटा। के समाधान करेगी, के सोची है, नू तो बता दे। किम्मे कोनी सोचणी, घालूं कोनी बेटा, इब दुश्मनां के। मार मार के क्या हाल मचा दिया तेरा। घाल तो कोनी, पर नू तो बता दे कि मैं राम राम बेटा। राम राम। ठीक सै बेटा? ठीक है हूँ मैं, कोई के मुंह लेके आए, शर्म आवे किम्मे? के कर दिया जी हमने? के कर दिया? छोरी की खाल तार रखी थी मार मार के ने। बैठ जा माँ, बैठ के। इनकी मियाँ बीबियां की जी होगी थी कोई ने, इनकी इन ते सुलटेगी। क्यों, थम धोरै ना खड़े थे? फिर मैं तो बीच में आई थी बेटा तेरे, नहीं आई हो तो बता, तो छुटा के भाज ली। भाज ली काढी। मन्ने हाथ कोनी पकड़ा बेटा तेरा? फिर थारे बेटे ने भी धक्के मारे और थारी बेटी ने भी। ये तो सही, इनका मैं के करूं? धमकाए मैं तो। आ गया गैल गैल। इब मैं धक्के मारूंगी उरै तै तो। ना बेटा, नू नहीं करया करे। और चाल अपना घर ने। इब कोनी घालूं मैं मेरी बेटी ने जम्मा भी, और तलाक दिवाऊंगी और 20 लाख रुपये लूंगी। 20 लाख? ना जी समधन, नू नहीं करया करे। इब मन्ने अपना फैसला ले लिया, और इब मैं बदलूं कोनी यो फैसला। चौधरण, भोली तो प्रिया लागे थी, तम भोली बात क्यों करो सो? मैं भी कित्ते भोली ना थी, सारी समझ थी मेरे में, जानबूझ के उल्टे काम करया करती, ताकि थम डर के रहो मेरे तै, दब के रहो, पर ना, तन्ने तो ये दो शेर शेरनी जाम रखे हैं ना, ये किस तै डरेंगे? बेटा, मन्ने तेरी इतनी मेर ली, तेरे में यो छल लिकड़या, हैं? मैं तेरी कदम कदम पर मेर ली। के बात? कदम कदम पर मेर लिया करती, फिर थप्पड़ किस तरह खा लिए? उस घर तै धक्के किस तरह लाग गए मेरे? फिर के हो गया बेटा, मियाँ बीबियां के हो जाए तो। मन्ने नू ना बेरा था तू इतनी छलिया सै, मन्ने तो आज बेरा पाट्या तेरा रूप का। बेरा पाट गया ना? हाँ। तो अपना 20 लाख का जुगाड़ कर लियो और कोर्ट में मिलियो सीधे। देख्या, तू सही कहता बेटा, अक या तेज सै, या तेरी अक्कल मारै सै नुए। मेरा बेटा सही कहता, लेकिन मेरी मत मारी गई। क्यों मारी फिर तन्ने अपनी मत? हाँ। तो दूसरी की छोरी पर भरोसा करया, पहले अपने बेटे पे तो करया हो। बेटा तो मन्ने दाब्या और तू उखाड़ी। तू रहण दे बस बुड्ढी, हाँ। इतनी शाणी बन के ना दिखावे। तेरे बहू का लोभ था, अब क्यूकर मेरा बेटा ब्याह जा अर बहू आ जा घर ने। और जुल्म नहीं ढाया करें, मन्ने कदे किमी कही हो तो बता दे। और तू इतनी छलिया लिकड़ी है, तेरी माँ ने ये सिखाए थे के? इसके फायदा इन बातां का, जब कहा तो मानी कोनी एक बार भी। मेरी मत मारी गई बेटा, तन्ने घणी कही, मनीषा ने घणी कही, फिर मन्ने इसकी मेर ली। इब मैं तलाक दूंगी। राजी रजा में 20 लाख रुपये उरे धर जाओगे तो आराम तै तलाक पेपर पर साइन कर दूंगी, ना तो वाए बात सै, कोर्ट थाने होंगे बिना मतलब के। 20 लाख म्हारे पै, थारे पै, कर लियो। कोई बात ना, तो तू भी दूसरा ब्याह करके दिखा दिए।